करे ना जे 10वो महीनो लागता मारो प्रगट भयो घर ते। काहड़ जी धोळिया घरे मारो तेज लीलियो अवतार। संकल्प गायक सभी सुणो, भजन करूं दिन रात। हेलो। नागनाथ शिव आपरो पलरी करे ना जेज। 10वो महीनो लागता र मारो प्रगट भयो घर तेज। विक्रम संवत 1130, माघ शुक्ल पक्ष री चौदस रे दिन हाजी नागौर जिला रे मायने खरनाल गांव में ताहड़ देव जी धोळिया रे घर में नागवंश में 21वीं पीढ़ी में माता रामकुमारी री कोख सूं वीर तेजाजी महाराज रो जन्म होयो। ताहड़ जी धोळिया घरे मारो तेज लियो अवतार। संकल्प गायक सब सुणो और भजन करूं दिन रात। हम लोग उन सूरवीरों की, हाजी देवी देवताओं की कीर्ति गाते हैं साहब। यहाँ कई जागणिया आवे जो बीच में खड़ो करके फीत उतार दे, मारो सिस्टम वो कोनी है। कई अठे आके डीजे आळा आज मोर बोले, ढेंकड़ा बोले, बे भी तो गावे, ये लोग सुणी है। हम लोग आज कीर्ति गाते हैं देवी देवताओं की। जाता में तेजो जी हुया, नहीं दूजा धन जी जाट, तीजी करीमा जाटनी, जरे अन धन का छे ठाट। जाटा में तेजो जी हुया, दूजा धन जी जाट। हाजी जाट जाति रे मायने सत्यवादी वीर तेजाजी महाराज, सत्यवादी ई दुनिया में या तो राजा हरिश्चंद्र रे लाग्यो या फिर सत्यवादी वीर तेजाजी महाराज रे लाग्यो। जो गौ माता रे वास्ते हंसता हंसता प्राण दे दिया। आपां लोग गाय के टीको कोनी भरा सकां। अर जे गाय को डब्बो आवे नी पीसा निकलण आळो, जो फाट्योड़ो नोट वे जको आपां घालां पेली, क्यों जको कठे ही कोनी चाले, जको बींग मां घाले। आज कई सूरवीर इसे ही हुए तो बे सूरवीर तेजाजी महाराज आज जाट जाति रो नाम बढ़ा दियो, पूरी सनातन संस्कृति रो, पूरा भारत रो नाम अमर कियो, पूरा नागौर जिला रो नहीं, पूरे राजस्थान रो नाम अमर कियो। कि एक राजस्थान एड़ो भी सूरवीर होयो जो गाय रे वास्ते अपना प्राण दे दिया। आपां लोग एक पूळो कोनी गेर सकां, पूळो गाय रो, बे लोग आपरो जीवन दे दियो साहब। और दूजा धनजी जाट, हाजी धनजी भगत भगवान री भक्ति करता, हाजी संत हा, खेत रे मायने धान बोण वास्ते जाता, सामी संत मिलिया, बोले धनजी, माने भूख लागी है, मारे कोई खाणे री व्यवस्था करवा दे। तो धनजी कने हाजी बीज हो, वो हाजी संतां ने दे दियो। और संत पाछा धनजी भगत ने तुम्बा रा बीज दिया। अर आपां कोई ने पीसा दे, आपां ने कोई तुम्बा रा बीज दे, लेने आगे तुम्बो आगलो को बजा दिया। हैं? धनजी महाराज तुम्बा रा बीज लिया, अर भगवान री कृपा सूं खेत में बाया, हरि री भक्ति करता, भक्ति में शक्ति ही साहब। जद भगवान तुम्बा रे बीज रा 1.25 लाख रा मोती उपज्या खेत में। आपां बाजरी बावां अर ऊंट का डालो उगे, आपां मूंग बावां अर दोबड़ी उगे, उगे कोनी उगे? हाँ, आज 20 बीघा में 5 बीघा ही हाथ आवे, क्योंकि वो भाव नहीं है साहब। इतिहास में गावे, धन्ना भगत री खेती, बाया तुम्बा रा बीज, भगवान कर दिया 1.25 लाख रा मोती। तीजी कर्मा जाटणी, कालवा रा कर्मा बाई, मेड़ता रा मीरा बाई, बे भगवान री भक्ति करी, भगवान ने खींचड़ो काढ़ दियो। अर आपां भाले रे 500 रुपया किलो मावो लावां, ए गोगो जी, रामदेव जी, चाखे ही कोनी है, चाख ले तो बता दो मने। क्योंकि आपणी तो स्वार्थ की भक्ति है साहब। ए बाप जी, मारे गाय के रोग मत हुजो। ए गोगा धणी, मारे अबके धान ही तो हो जीजो। स्वार्थ की भक्ति है ये। निस्वार्थ भक्ति उन लोगों ने की जिनका नाम आज अमर है। इतिहास आज उनका जिंदा है। बे होया सूरवीर, हैं? आज तेजाजी रो जन्म होयो, तेजाजी घर में सूता, जेठ आषाढ़ रो महीनो, तेजाजी री माँ आन बोली, बेटा तेजा, अरे सूता किसाड़ी नींद कंवर तेजा रे, सूता किसाड़ी नींद कंवर तेजा रे, थारोड़ा सईना बीजे बाजरो। गाजो गाजो जेठ आषाढ़ कंवर तेजा रे, लगतोड़ो गाजो रे सावण भादवो। हैं? लगतोड़ो गाजो सावण भादवो। लोग खेत में धान बाता जणो ओ गीत गाता। आले खेत माथे बाजे, अजी ट्रैक्टर माथे मोटा मोटा बक्सा ने गाणो बाजे, छोरी जेळ करावेगी। अर फेर बे उम्मीद करे, म्हारे खेत में 50 बीघा में 100 कुंटल मूंग होई, कोई चांस ही कोनी है, हैं? इतरो तो झूठ मती बोल माता जरणी ए, मारोड़ा सईना खेले गोद में, मारोड़ा सईना खेले गोद में। तेजाजी री माँ के, बेटा तेजा, जाट रो बेटो है, अर घर में सूतो चोखो कोनी लागे, जा खेत में। हाली रे बायोड़ा मूंग मोट निपजे तेजा रे, मारे बेटा रा बायोड़ा मोती निपजे। बेटा तू खेत में जाई, थारे बायोड़ा मूंग मोती निपजी। तड़के उठियो, बोर के हळियो लीनो हाथ, आंटा वाळो पैर पोतियो, अजी तेजो चाल्यो खेता रे माय, देवा ने मनाय खेता चाल्या कंवर तेजा, अर सुगन मनावे बेटो अजी जाट को। गेरा बीजा मूंग जवार कंवर तेजा, अर धोकळिया धोरा में बायो बाजरो। तेजाजी री भोजाई भातो लेन आई। तेजाजी बोले, भोजाई सा, इतो मोड़ो कठे करियो, इता देरी हूँ कीकर आयो? तेजाजी री भोजाई बोले, देवर जी, अरे मण पीसा मण पोयो कंवर तेजा रे जी। ए मण पीसा मण पोयो कंवर तेजा रे। अरे मणको तो रांध्यो खाटो खीचड़ो। अरे इतरो काई भूख। अरे देवर जी, इतो ऊंचो मत हाल, थारे जेड़ा जेड़ा कई गया हमरा। हैं? अरे इतरो तो ऊंचो मती हाल लोड़िया देवर रे। अरे लावे नी परण्योड़ी बेटी बाप रे। इतो इतनी धन हाली भूख लागे, जे थारे ज्यादा लागी है कीं, जा बीने लिया। जा बीने लिया, जण मैं तने जाणूं सूरवीर है। हैं? एक बीनूं आवाज देवे रे, एक बीनूं देवे रे, एक बीनूं देवे। मुंडो तो म्हारो एक ही है। हैं? जा बीने ला थारी घराली ने, मेरे हाथ का फलका खा। तेजो जी महाराज बळ दिया, आज खेत में छोड़ दिया। बात काळजे लागी। सेल शब्द दो एक है, ज्यांरी करड़ी घात। सेल कलेजे बैठ जा, शब्द काळजे पार। शब्द री लागी वे सो जाणे, गाफल क्या जाणे भाई। अरे गिनका लाग गोपीचंद लागी, लागी मीरा बाई। राजा भरतरी रे ऐसी लागी, छोड़ चल्यो राजा साई। शब्द री लागी वे सो जाणे, गाफल क्या जाणे भाई। अरे अजी गाफल होवे नी जका डेली कुटीजे। अरे पाछा शाम का बठे भाई जी 10 रुपया दो निकल बठे। आ तो मांगे के लागे शब्द की। हैं? अजी शब्द की तो लागे जका के लागे साहब। अब देखिए, आपके बीच में गौ माता की झोली आ रही है, गौ माता का गला है। आज मेरा आपसे निवेदन है कि हमने आज अपना कर्म बहुत ही बढ़िया है, जो भगवान अपन मिनख बनाया है, हैं? अपन भगवान इंसान बनाया है और इंसान रूपी में आया हां, इन धरती माथे गाय माता रे रूप में एक जीव आयो है, जकी रे मांयने सगळा देवता बसे है। बिल्कुल, आप गाय री सेवा तो नहीं कर सको, गाय घर में नहीं राख सको, तो लेकिन बीरे वास्ते थोड़ो बहुत भी आप सहयोग तो हाँ जी करी सको। जो भी गाय ने माँ माने आपरे बीच में आ रही है, आपके पास जितनी भी राशि हो, आप उसमें डाल सकते हैं, बिल्कुल। क्योंकि चिड़ी चोंच पर ले गई नदी न घटियो नीर, दान दिया धन ना घटे रे, कह गए संत, कह गए संत, कह गए दास कबीर। लो समझ, लो। कह गए दास कबीर। घणा ही कमावा, घणा ही कमाया, बडरा घणा ही कमाया, कीं सागे को लेगा नी। जय हो। सरवरिया वाली पाल, केसरियो लांबा तोणिया। जय हो। अब तेजो जी महाराज वे हळिया छोड़ घरे गया। बोले, माँ मने बता, मने कुण परणायो, म्हारो विवाह कद कर्यो? बोले, बेटा, छोटी सी अवस्था में, मात्र 6 महीने की अवस्था में थारो विवाह कर्यो है। अजी पनेर गांव रा रायमल जी मूथा, रायमल जी मूथा री लड़की पेमल रे साथ में थारो विवाह कर्यो है। जणो सूरवीर, वो भोजाई रो मेणो काळजे लागो, तो सासरे गयो। पहली बार गयो, मात्र 30 साल की उम्र में 6 महीने की अवस्था में तेजाजी रो विवाह करियो। 30 वर्ष रा होया जद तेजाजी सासरे गया। ज्यूं ही सासरा में गया, तेजाजी री सासू गाय रो दूध काढ़े। तो गाय रो दूध काढ़े बी घोड़ी रे खुर सूं, घोड़ी री आवाज सूं बे गाय रा बछड़ा भिड़क जावे। जणे तेजाजी री सासू बोले, कोई काळा रो खायोड़ो आयो, अर म्हारा बाछड़ा भिड़का दिया। तेजाजी महाराज के लीलण आई ज्यूं ही पाछी गिर जाए लीलण म्हारी ए। हाँ जी, कार्यकर्ता का है। आई ज्यूं ही पाछी गिर जाए लीलण म्हारी ए, नुगरा री धरती पर वासो ना करां। आई ज्यूं ही पाछी गिर जा लीलण म्हारी रे, नुगरा री धरती पर वासो अजी ना करां। तेजाजी री पत्नी पेमल आई, बोले, पति देव, 30 वर्षां रे बाद में थारी शकल देखी है, थारो चेहरो देख्यो है, थारी बाटां जोई है, अर आयो ज्यूं पाछो मत जा, चाल तेजाजी, मेलां चाल। जणो सूरवीर मेलां में गया, जणो घंटो 2 घंटो पर रुकिया। लेकिन विधाता रा बेमाता रा लेख लिख्योड़ा, बी गांव री लाछां गूजरी बीरी गायां मेणा चोर ले गया। दौड़ी दौड़ी आई, बोले, गांव रे मांयने कोई सूरवीर हुवे तो म्हारी गायां ने घेर लावे। तेजाजी महाराज बारे जान बोले, बेन, अजी क्यों रो रही है, कांई बात है? बोले, जीजोसा, ई गांव रे मांयने कोई मिनख नहीं है, कोई सूरवीर नहीं है, जको म्हारी गायां ने लियावे, म्हारी गायां मेणा चोर ले गया। तेजोजी महाराज अपनो अजी धर्म ने निभायो, भालो हाथ में ले रात री समय गायां री वार में अजी चढ़ गयो। बे हा सूरवीर, हैं? तेजाजी अजी गायां री वार में चढ़ गया, बोले, बेन रो मत, थारी गाय ने मैं ले रहा हूं। पत्नी पेमल तेजाजी रा पग पकड़े, बोले, तेजाजी मत जाओ, मेणा चोर बदमाश है, थाने मार दे। तेजाजी के, नहीं, म्हारो धर्म है, आज गाय म्हारी माँ है, आज यदि मैं नहीं गयो तो म्हारी जात जाति माथे, म्हारे समाज माथे, म्हारे धर्म रे माथे कलंक लागेला। ये गाय माता ने कटती ने बचा नहीं सक्यो, मने जाणो पड़ी। जीवतो रह्यो तो थने मैं जरूर अजी लेर जाऊं। सजनो चढ़ गयो सूरवीर वारा। रात रो समय, नाग देवता अग्नि रे मांयने बळे। तेजाजी भाला हूं बारे काढ़ियो नाग देवता ने। नाग देवता के रे दुष्टी, मैं स्वर्गा में जातो, तू मने नरका में लायो, मैं थारे डंक लगाऊं। तेजाजी महाराज के बापजी, मैं तो भलाई रो काम करियो है, मैं थाने बचाया है। देखिए, भलाई रो जमानो बी टेम भी कोनी हो, और आज भी कोनी है, भले कर देख लीजो भलो। भलाई का टाइम उस टाइम भी नहीं था, आज भी नहीं है। आप जितना झुकोगे दुनिया उतना आपको आज परेशान करेगी, ये हकीकत है। लेकिन झुकता वही है जिसमें जान होती है, अकड़ना तो मुर्दे की पहचान होती है साहब। आज मुर्दा अकड़ता है। अब तो मैं तेजाजी महाराज नाग देवता ने के, नाग देवता, म्हारूं गलती होगी, आप म्हारे डंक लगाओ। बोले, जरूर, मैं थने मारूं, थारे डंक लगाऊं, तू मने क्यों आज बारे निकाल्यो? तेजाजी महाराज के, नाग देवता, जाट रो बेटो हूं, म्हारो वचन है, पहले गाय माता ने लेर आऊं, पछे मैं थारी बम्बी माथे। वो सूरवीर वचन दे दियो, शब्दां मारिया मर गया रे शब्दां छोड़ियो राज, जिण जिण शब्द विचारिया वांरा सरिया काज। सूरवीर नाग देवता ने वचन दे, लाछा गूजरी गायां बचाई है, मेणा चोरां सूं युद्ध करियो, घमासान होयो, भाला चलने लागा। तेजाजी महाराज रे बेन, आज मेणा चोर शरीर पर घाव कर दिया, खून खून होण लागो। फिर भी सूरवीर गायां ने घेर लाछा गूजरी ने भोळाई है। देखिए, अब तेजाजी महाराज पाछा अपनी पत्नी के पास कोनी गया, मेलां में कोनी गया, सासरे कोनी गया, पाछा नाग देवता री बम्बी माथे गया। क्यों? वचन दियोड़ो, जार हेलो मारे नाग राजा, अरे सूता होवो तो बायर आवो वासग राजा ओ। अरे थाने बुलावे बेटो जाट को, थाने बुलावे बेटो जाट को। नाग देवता कहे, इतनी रात ने कुण परेशान कर रियो भाई, के बात है, के प्रॉब्लम है? बोले, वो तो तेजो है, देखो थने वचन देर गयो। नाग देवता देखे रे, बोले, तू तो वास्तव में सूरवीर है। सती नार सूरा जणेर बड़ भागण दातार, ए लक्ष्मी तो भगत जणेर पछे आ सगळा में ही सार। बोले, तू तो वास्तव में सूरवीर है, वचना रो बांध्योड़ो पाछो आयो, आज तक तो कोई आयो कोनी। जा तेजा जा, तने माफ करियो। तेजा जी के माफी कोनी चाहिए, जाट रो बेटो हूँ, अर मैं वचन दियो है, वचन निभायो है, तू थारो कोल निभा, डंक तने लगाणो पड़ी। मरूं या नहीं मरूं वो बाद की बात है, लेकिन तू थारो कोल निभा। आज भी मैं आटू पाछो चल्यो गयो तो मारी समाज माथे कलंक लाग जावेला। बोले, एड़ो हो तेजो, वचन देर पाछो फिर गयो। डंक लगा। नाग देवता कहे, डंक लगाऊं कटे? थारे तो शरीर पर खून आ रियो है, मैं एड़ी जगह पर नहीं डसां। तेजा जी कहे, के तो मारा हाथ री हथेलियां है के मारी जीभ कंवारी है। नाग देवता राजी हो गयो, बोले, वास्तव में तू कोई जाटणी रो बेटो है, अठे मौत में आयो है, एलओसी पार कर आयो है, अठे तो कोरी मौत है। अब थारे देखो, नाग देवता भी शर्मिंदा हो गयो, बीरे भी आंखें में आंसू होने लगा। इतो सूरवीर हो। देखिए तेजा जी ने, अजी नाग देवता डंक लगाने लागो, क्या समय था साहब वो? आपां कोई भाई की मोटरसाइकिल पंचर हो गई हो तो बीकी व्यवस्था कोनी कर सकां आपां। यदि बीच में कोई मिल गयो नी, कोई आदमी, कोई गेले मिल गई, कोई बहन बेटी हुवे, कोई हाथ दे दे, बीने भी कोनी बिठा सकां आपां। हैं? क्या समय थी वो साहब, वे चाहता तो वे भी आज जीवता रह सकता, लेकिन वे धर्म रो कर्तव्य निर्वाह करियो साहब। तेजाजी महाराज, नाग देवता डंक लगाने लागा, लगाता लगाता नाग देवता केवने लागा रे, बोले, हे तेजा, हे धोळिया, अरे काळिया ही धोळिया रा बैरी आज जुगां सूं तेजा रे जी। काळिया ही धोळिया रा बैरी आज जुगां सूं तेजा रे। आज काळियो हार्यो ने धोळियो जीतियो, आज काळियो हार्यो ने धोळियो जीतियो। बोले, आज तक तो मारो कोई जीत्यो कोनी है, मैं कदी हार्यो कोनी है। आज मैं नाग हार्यो हूँ। अरे आज काळियो तो हार्यो है, अरे धोळियो, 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 बोलो, बोलो नी, धोळियो जीत्यो है।